जिंदाबाद। कि एह् जेह्ड़ा कनून पास होआ, सेंटर गौरमैंट ने जेह्ड़ा इक किसानें दे मुतलका, गौरमैंट आखदी ऐ अस किसानें गी अग्गें लेइयै जाने आं, लेकिन एह् किसानें गी इ'यां लग्गा दा कि अस मुड़ियै पिच्छे चली गे और 100 साल पिच्छे चली गे, जेह्ड़े कि उसलै कोई इत्थै बपारी नहीं होंदा। ओह्दे बाद गौरमैंट ने एफसीआई, जेह्ड़ी फूड कारपोरेशन ऑफ इंडिया, ओह्दा गठन होआ। ओह्दे बाद साढ़े J&K दे बिच जैकफैड ही, ओह्दे बाद होर काफी एजेंसियां जेह्ड़ियां न, ओह् प्रोक्योरमेंट करदियां हां पैडी दी। अज्ज पोजीशन एह् आई गेई कि खरीददार कोई नहीं, और कंडे जेह्ड़े न, ओह् बी गौरमैंट ने इक प्लान करी लेआ भई जेह्ड़ियां मंडियां खु'ल्लनियां न, ओह् मंडियां बी जेह्ड़ियां न, ओह् असें बंद करी देनियां। उ'नें आखा दे भई बंद नहीं करनियां, भई बंद नहीं करनियां ते तुस ओह्दे बिच लिखी ओड़ो ना। जे तुस आखदे ओ भई असें एमएसपी जेह्ड़ा ऐ, मिनिमम सपोर्ट प्राइस जेह्ड़ा, न्यूनतम जेह्ड़ा जिसी अस समर्थन मूल्य आखने आं, ओह् अगर तुसें कड्ढना ऐ ते खरीदने आह्ला कु'न ऐ? फिर तुस ओह्दे बिच जेह्ड़ा कनून बनेआ, ओह्दे बिच दो लाइनां एह् बी लिखी ओड़ो कि उस एमएसपी दे थल्ले, ओह्दे एमएसपी दे मताबक ओह् कोई बपारी अगर नेईं खरीददा माल, ओह्दे कोला घट्ट रेट उप्पर खरीददा ऐ, ते ओह्दे खिलाफ कनूनी कार्रवाई होनी चाहिदी। एह् बी लिखो। ओह् निं लिखेआ, ओह् इस करी निं लिखेआ कि इ'नें उ'नें कंपनियें गी फायदा पहुंचाना ऐ जेह्ड़ियां अग्गें ही गै अरबां खरबां च न, ते उ'नें किसानें गी इ'नें दबना कुचलना ऐ, जेह्ड़े किसान अग्गें ही गै मरे दे न। और पिछले दिनों जिसलै धान दी लुआई होआ दी ही और लोकें 5-6 ज्हार रपेआ लुआई दित्ती, और ओह्दे बाद बुआई दी जुताई, जेह्ड़ी जमीन दी जुताई ऐ, अज्ज डीजल दा रेट इ'नें कुतै दी कुतै पजाई ओड़ेआ। जां तां तुस डीजल, महाराज, उ'नें सब्सिडाइज रेट उप्पर देओ किसानें गी, किसानें गी तुस मारी ओड़गे। डीजल दा रेट तुसें 80 रपेऽ पजाई ओड़ेआ, उद्धरों तुसें लेबर दा जेह्ड़ी रेट ऐ, ओह् कुतै दी कुतै पुज्जी गेआ। उद्धरों थुआढ़ा हैल जेह्ड़ा फर्टिलाइजर ऐ, ओह्दा तुसें वेट घटाई ओड़ेआ, रेट बधाई ओड़ेआ। ओह्दे कन्नै ही जेह्ड़ा थुआढ़ा अपना जिन्नियां बी पैस्टीसाइड, हर्बिसाइड दवाइयां न, उं'दा रेट बधी गेआ। केह् लगदा सर तुहानू? और अज्ज जेह्ड़ा हून धान दी कटाई ऐ जेह्ड़ी, ओह् बी इसलै 6000 रपेआ जेह्ड़ा लेबर जेह्ड़ी देआ दी ऐ, और इक किसान गी 20,000 रपेआ जेह्ड़ा इक पर एकड़ दा खर्चा पवा दा, और 20-22 ज्हार रपेआ उसी बचदा ओह्दे चा, इक एकड़ चा। ओह् बचाएगा केह् ते अपना रोजगार कि'यां चलाएगा ते कि'यां चलेगा? ओह्दे पर कोई इं'दा प्लान निं ऐ। इं'दा प्लान ऐ कि इ'नेंगी मारेआ कि'यां जा, ते जेह्ड़ियां बड्डियां कंपनियां न, उ'नेंगी बचाने पिच्छें लग्गे दे ते किसानें गी मारने पिच्छें लग्गे दे। शुक्रिया। जय हिंद, जय भारत, जय डुग्गर, जय डोगरा। किसान भ्राऽ कट्ठे होए आं कि जेह्ड़ा इस गौरमैंट ने काला कनून साढ़े थोपेआ, अस चाह्न्ने कि इसी बापस लैता जा। मतलब, एह् जेह्ड़ी गौरमैंट ऐ, एह् अंग्रेजें कोला भैड़ी ऐ। एह् गौरमैंट बी आखदी ऐ कि असें किसानें दी आय दुगनी करनी। मेरी गल्ल सुनो, अस इसी गौरमैंट गी मीडिया थ्रू मैसेज देना चाह्न्ने आं कि पिछले साल असीं 2500 रपेआ कमांह् दा खर्चा दित्ता लुआई धाना दी, इस बारी 5000 रपेआ दित्ती लुआई। पिछले साल असीं धान बेचेआ 1800 रपेआ ते बढाई हून दित्ती ऐ, बढाई मंगा दे 7000 रपेआ, खर्चा दूना। पिछले साल असीं धान बेचेआ 1800 रपेआ, इस बारी साढ़े धान लैन आवा दे 1300 रपेआ क्विंटल। पिछले साल 1800, इस बारी 1300। और एह् अंग्रेजें दी गौरमैंट आखदी ऐ कि किसानें दी आय दुगनी, 2022 दे बिच दुगनी। एह्दे कोई शक्क निं ऐ, 2022 दे बिच दुगनी निं, में आखदा चुगनी होई जानी ऐ, क्योंकि 70-80% मरी जाना किसान फाकै, ते चुगनी नैचुरली ऐ। एह् गौरमैंट, मतलब, पैह्लें हे गोरे अंग्रेज, एह् आई गे काले अंग्रेज। एह् बालें दी गौरमैंट ऐ, इ'नें कोई साह् निं लैन देना। ते असें हून किसानां इकजुट होना ऐ। ते कोई साढ़ी पिछले साल मजदूरी दित्ती असें 300 रपेऽ ध्याड़ी, इस बारी 400 रपेऽ ध्याड़ी। ठीक ऐ, 400 रपेऽ ध्याड़ी प्लस बिच रोटी। अस जेह्ड़ी किसान मजदूरी रोटी दिन्ने ना, और जेह्ड़ी एह् गौरमैंट किस देआ दी ना कोरोना मरीजें गी रोटी, मुंगी दी दाल ते घिये दी तरी, ओह्दा 350 रपेऽ इक टैम दी रोटी दा, ते साढ़ी रोटी स्हाब नै सानूं पौंदा 1500 रपेऽ मजदूर। ते तुसीं दस्सो कि थुआढ़ी मुहिम अग्गें कि'यां जारी रौह्ग, जि'यां अज्ज? साढ़ी मुहिम, असीं हून आस्ता आस्ता इकजुट होना ऐ, सानूं कट्ठे होने पौना। अस जेह्ड़े साढ़े भ्राऽ, किसान भ्राऽ पंजाब च, हरियाणा च, यूपी लड़ा दे न, उं'दे, हून सानूं बी इ'यां ते इत्थै एह् जेह्ड़ी सरकार ऐ, उं'दे बंदे आखा दे कि जेह्ड़े असली किसान न, ओह् चुप्प न ते लोक जेह्ड़े ओह् रोल बोला दे। ओह् असली किसान निं, ओह् इं'दे इस गौरमैंट दे पिट्ठू न। इस गौरमैंट जेह्ड़े चुप्प बैठे न किसान, ओह् इस गौरमैंट दे पिट्ठू न जेह्ड़े चुप्प बैठे दे। हून इ'नें खरा केह् लालीपाप दित्ते दे अंदरो अंदर। एह् जेह्ड़ा एह् पंजाब च, यूपी च एह् किसान निं, एह् कुत्थों न? एह् अफगानिस्तानी आई गेदे इत्थै। में इ'यो आखना चाह्न्नां इस गौरमैंट गी, मीडिया थ्रू मैसेज देना चाह्न्ने असीं, ते थोह्ड़ा ख्याल रक्खो। मता निं इ'यां चलो इ'यां, ते तुसीं थोह्ड़ा खोपड़ा खराब होई गेदा, दमाग खराब होई गेदा कि मतलब लोकें सानूं इन्नी मजबूत सरकार देई दित्ती ऐ ते इ'नें लोकें थुहानूं ढाना ऐ। में इन्ना कुछ आखदे होई, जै भारत, जै हिंद।